मुखे मुखे रे यार अगो बस मुखे रे चल तू अदाने केक जी ते बीहर लकदा से रिहर्सल खादो से तो खादो जै खादो वो साइड थी ये सबने के बार पासांगे तो भला खरण दियो हमरा भी खेले वाह मुश्ताक साइड थी मैंने हां ये सही है जेको खाए साइड थी असाना खादो असाना खादो जेको खाए वो साइड थी मैंने हां तरीके से अरे इनसे तो ये आए ना सीधा फिर अचना कल कौन होगा नहीं बात के सजो अच्छे सजो क्लियर दो नहीं बा अगते नहीं बा अगते जे बा अजबा नहीं बा सुजात भाई के खा रहा हो यो हुसैन खाओ ने ये ना खरा सुजात भाई के खा रहा मुझे दोस्त प्यारे चेंज जो ना चेंज आने ये फिर तो है आबिद चांडियो आबिद चांडिया साइड तो जे खा दिया ना आबिद अगते वधिया साईं आबिद आयो तो अली सही साइड तो जे खा दो साइड तो किया जा छने अली ओले वेओ आबिद अगते वधिया आबिद आबिद खाली वीडियो साइड तो वेओ कटो सही नहीं हां ये साइड कुछ करी ना हल्दा हम भी आया सनी फोटो या वीडियो आवाज को खाइंदो ने सुरंदो ने हेलो साइड तो खैर सनी फोटो या वीडियो नौशाद जो वीडियो है जमला केक खाओ आता रही जी साला अरे धीरे मोगा अली तू ड्रामा न कर
सनी सरकारी है यो सनी जियो जियो अब यार सॼो क्लियर थो अचे बाबे सॼो क्लियर थो अचे तव्हां ॾिसो तव्हां कढायो बाबो सही आहे इहो सर इहो भॼी वियो हिन खारायो टिशू का दे हां मोहम्मद अली अल्लाह ने सलाम बाबा नहीं से बेच कर खायो तो यार वो गोंडा वालो आने कहां हैक करे हां हैक हो अबे तो साइड में मार वीडियो तो बड़ा वीडियो फोटो के कटाई ने बाबू हमेशा कैसे मोबाइल दादा निजाम हफीज फॉलो ये पकड़े बढ़िया चो बा मां पकड़ी बैठो है हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे हां भाग्य सिंधी लाइव था ॾिसो भाग्य सिंधी के बाबू अपाक सर की वाह वाह अपाक हेलो अगते हल कदे बजाए जाए भा अरे शेहबाज अपनो यार पांचो माशाल्लाह लई बंदी हमरा आस्ते वाह सारन जाओ चोर कराची पुलिस वणो जल्दी अपा कहते ना यार बेके मन जो बाबा अपा के मुल्ता के घर मोबाइल ले रहा हो ना दादा बाबू ये भी असा कर गालायो बिल्कुल जल्द खबरें खातो मकसूद के अत्ते कर काढे हो मकसूद अचे मकसूद जामन यार काढे हो किथे नजर भी न तो अचे हां बाबू सही है मकसूद साहब काढे हो हां मकसूद तरीको है फोटो खशने तो कश वाली मेहरबानी गामरेड बिठो ना तू बाबा गामरेड गड्डा असा खातो आ बाबे हां गंज खातो सजी संत ॾिठो आहे महिरबानी बियो त मां ॻाल्हायां दादा मेरी कहिड़ी मोबाइल जी सर लाइट वाला हाणो लाइट वाला लाइट हणे लाइट हले थी केदी प्रियो नंबर देशी साफ अचे तो ये साफ अचे लाइट प्रियो नंबर बिल्कुल क्लियर अचे तो बिल्कुल क्लियर अज दाढ़ी बाड़ी ठाणे सोनो लगा तो माशाल्लाह दिल जेती तो मोहब्बत कजे सभनी को पहिरियों सभनी दोस्तन जा किरोणे कुर्ब ऐं ही पहिरीं सालगिरह आहे मुंहिंजी ज़िंदगी में जेका तमामु घणी यादगार ऐं मोहबतुनि सां भरियल रहे मूं ज़िंदगी में मशकूक सालगिरह मनायूं पर जेके फेसबुक ते न हूंदियूं पर ही अवामी सालगिरह आहे
ऐं मूं जेका पोस्ट रखी उन खां पोइ ही दोस्तनि जो जेको आहे हिते वॾो मेड़ाको वॾे अंग में हिते दोस्त गॾु थिया आहिनि शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि जा। कराची का कश्मीर ताईं। ऐं ही ॾेखारनि की ही मोहम्मद अली ऐं न्याज़ ऐं मुनीर ही हाला पहुता मुंहिंजी सालगिरह जो ॿुधी त अॼु सालगिरह ही उतां वापसि आहिनि कश्मीर वञी पिया। आगा साहब आगा इसरार मुंहिंजो दोस्त आहे घाटो प्यारो। ज़मज़मा में हिननि जी पंहिंजी बेकरी आहे ऐं केक जो हिननि जो बिज़नेस आहे। ही केक जेको मोहबत वारो ठाहे आयो उहो आगा साहब पाण। ऐं मूंखे हर शइ खां हिननि मना कई बैलून ताईं सॼी जेका डेकोरेशन सामान आहे उहो बि हिन तरफ़ो। त आगा साहब लाइ ताड़ियूं। ॿिया हिते मुंहिंजा ख़ासि महिमान जेके आहिनि सालगिरह जा उहे जेका 2 जून ते धरणो हयोसीं ऐं उन धरणे दौरान जेका पुलिस गर्दी थी, पुलिस बरबरियत थी, तशद्दुद थियो, ज़ुल्म थियो ऐं कबूतर चौरंगी खे ॾिसंदे ॾिसंदे जमहूरी दौर में बेरूत ऐं फ़लस्तीन बणायो वियो। त उन में जेके दोस्त असांजा धकिया फटी थिया, तशद्दुद जो शिकार थिया, न सिर्फ़ु एतिरो पर मूं समेत 52 माण्हुनि खे मुख़्तलिफ़ हंधनि ते जेको आहे रखी तशद्दुद जो निशानो बणायो, उहे सभु अॼु हिते मौजूदु आहिनि। उन्हनि जे लाइ ताड़ियूं, उन्हनि जी वॾी महिरबानी। त हिते ॿिया दोस्त आहिनि, कंहिंजा नाला खणी कंहिंजा खणा। ही जेका असांजी आहे हिते छत जेका मुंहिंजे घर जी उहा मुकमल तौर ते हिते भरियल आहे। ऐं जेको आहे इहा दोस्तनि जी मोहबत आहे, दोस्तनि जो प्यार आहे। ऐं मूंखे तवको न हुई एॾे अंग में हिते दोस्त गॾु थींदा, इन जे लाइ इंतज़ाम बि न आहिनि। ऐं हीअ जेका चवंदा आहियूं मुकमल जेका जेको आहे ख़ालिसतन कामरेडी वारी हूंदी आहे, जेका लॾे वारी सालगिरह ही असां उहा कई आहे। ऐं हिते पाण मुराद असां वेहूं था, कचरियूं कयूं था। त जेके बि दुनिया मां मूंखे फ़ोन आया आहिनि, अञा सालगिरह खे हाणे स्टार्ट थिए 2-4 मिंट 5 मिंट थिया आहिनि, पर उन खां अॻु जिन दोस्तनि सॼी दुनिया मां फ़ोनूं कयूं, सॼी सिंध जे कुंड कुड़श मां वाण वस्ती मां जेके फ़ोन आहिनि उन सभिनी जा लख कुर्ब महिरबानियूं। इहे मोहबतूं क़ाइमु हुजनि, मोहबतुनि जो रिश्तो हुजे। ऐं हिकु भेरो ॿीहर मां हिन मौक़े ते इहो वचन थो कयां सिंध जे नौजवाननि सां ऐं सिंध जी दिलि कराची में रहंदड़ असांजे जोधनि सां त मुश्ताक सर की का बि वेल हुजे, को बि टाइम हुजे, ख़ुदा न करे कंहिं ते को ॾुखियो वक़्तु अचे इन सिंध जी दिलि कराची में, पर हमेशह तव्हां मुश्ताक सर खे पाण वटि मौजूदु ॾिसंदा। को बि ॾुखियो वक़्तु हूंदो। बाक़ी कराची में जेको हाणे माहौल पैदा थियो आहे ऐं जेको मोमेंटम शुरू थियो आहे, जेको नओं रूह फूकियो आहे असांजी नंढड़ी कोशिशि नौजवाननि में, त हिते हिकिड़ो गुलदस्तो सजियल आहे। याने बग़ैर ज़ात पात जे, बग़ैर सियासी नज़रिए जे, बग़ैर कंहिं झंडे जे जेके दोस्त मोहबत कनि था उन्हनि जा किरोड़े एहसान। इहा ई रिक्वेस्ट मां सभिनी खे पहिरियों बि कंदो आहियो आहे त हीअ जेको कराची शहर आहे उते हिक ॿिए जी मालिकी कयो, पहुचो, उन्हनि जी मदद कयो, त इहो वॾो मसइलो आहे। ॾिसो तव्हां असांजे कबूतर चौरंगी ते हिकिड़ो मिसाली इत्तेहाद ॿधी जो जेको ताक़तवर आवाज़ उथियो, जॾहिं असां सां ब्यूरोक्रेसी ॻाल्हाइण खां तयारु न हुई, त जॾहिं गिरफ़्तारी थियूं असांजा हौसला बुलंद हुया ऐं असां सभिनी चयोसीं त वरी धरणो हणंदासीं। त उन खां पोइ सिंध जे वॾे वज़ीर न सिर्फ़ु नोटिस वरितो, पर असांजे हिन जदोजहद खे बि तस्लीम कयो। ऐं मां सॼी सिंध खे अॼु जे हिन पुरमुसरत मौक़े ते ॿुधायां त डोमिसाइल मामले ते तमामु वॾी ख़ुशख़बरी मिलण वारी आहे असांखे। असांजी जदोजहद राय ॿियो असांजी हिन मिसाली ॿधी सिंधी जॾहिं गॾु थींदा आहिनि त सिंधी चरिया थी वेंदा आहिनि। त हीअ जेको निटण उसमें गॾु थियासीं, रेड ज़ोन में गॾु थियासीं, पुलिस जी बदमाशी को न झुकियासीं, न डिॼासीं, न गोॾा खोड़ियासीं, पंहिंजा मुतालबा मञायासीं। त उन खां पोइ ॾिठो मां हिकिड़ी पश्तून दोस्त जी हिकिड़ी वीडियो रखिया त जेके हितां जा अरड़ा पश्तून आहिनि, जेके हिन दहशतगर्दनि सां तालुक़ नथा रखनि, जेके सिंधियत सां प्यारु कनि था, धरती खे माचनि था, उन्हनि बि तव्हांजे वजूद खे तस्लीम करणु शुरू कयो। न सिर्फ़ु एतिरो, पर उन्हनि बि तव्हांजे नाक ते आवाज़ उथारणु, यानी तव्हां सिंधियुनि सां हम आवाज़ थियणु शुरू कया। मां उन्हनि खे बि सलाम थो पेश कयां। त उन्हनि खे ही जेके मामला आहिनि त तव्हां यकीन कयो, जीअं असां गिरफ़्तार थियासीं, जीअं FIR दाख़िल थी, FIR में गिरफ़्तारियूं विधलियूं, पर इहो अवामी दबाव हुयो सॼी सिंध मां, सॼी दुनिया मां। जंहिंखां पोइ सरकार गोॾा खोड़िया ऐं पुलिस असांखे गिरफ़्तार थियल, FIR में गिरफ़्तारी विधल माण्हुनि खे छॾियो, छाकाणि त असां बेगुनाह थिया। ईअं ई जेकॾहिं कराची जा 104 थाणा आहिनि, कंहिं बि सिंधी नौजवान सां बदमाशी करे हुनखे बंदि कंदा त मुश्ताक सर की हाणे एतिरो शौर पैदा करे चुको आहे सिंध जे माण्हुनि में, ख़ासि तौर ते सिंध जी राजधानी कराची में, त
त माण्हू काहे पवंदा थाणनि में, नाइजाइज़ी बर्दाश्त न कंदासूं, बेगुनाहनि खे थाणनि में सड़न न ॾींदासूं ऐं उन्हनि जे पीरनि खे वालदेन पीरसनि खे रिश्वत ॾियण न ॾींदासूं त असां सुजाग थियूं त जाॻिया जाॻिया सिंधी जाॻिया, जाॻिया जाॻिया सिंधी जाॻिया, केर जाॻिया सिंधी जाॻिया, केर जाॻिया सिंधी जाॻिया। हाणे इहा जेका गूंज आहे, इहा गूंज मुश्ताक सरकी खां निकिरी चुकी आहे। इहो अवामी दबाव जो जेका एक्सरसाइज़ आहे उहा असां हाणे माण्हुनि में बेदार करे चुकिया आहियूं त किथे बि धारे जी ललकार हूंदी, पुलिस जी बदमाशी हूंदी, सरकार जी बेइज़ती हूंदी त ही हज़ारे नौजवान कराची में गॾु थी ॾेखारंदा। त हाणे ॿिया इशू आहिनि, ॿिया मामला आहिनि, उन ते हिकिड़ी गॾियल ॿधी जो मुज़ाहिरो करिणो आहे। पर पहिरियां असां वेट पिया कयूं त जेको सिंध जे वॾे वज़ीर सां वाइदो कयो आहे त हू हिन डोमिसाइल मामले ते तमामु वॾी कार्रवाई करण वारो आहे। त ॾिसूं पिया रिपोर्ट कहिड़ी थी अचे, एक्शन कहिड़ो थो थिए, उन खां पोइ वरी असां वटि इहो दग आहे। त दोस्त अॼु जी सालगिरह मां तव्हां सभिनी खे अर्पिया थो, जेके ॾिसो पिया, जेके मौजूदु आहियो, त ही तव्हांजी सालगिरह आहे। मुश्ताक तव्हां सां रत जो रिश्तो हाणे जुड़ी चुको आहे, मोहबतनि जो रिश्तो जुड़ी चुको आहे। त असांजी ख़ुशी ग़मी कराची में गॾु हूंदासूं। त ही जेके बि दोस्त पहुता आहिनि, इन्हनि जी वॾी महिरबानी, लख थोरा लव यू ऑल।